पिप, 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 पिप। ए हा काय बे तुमन के? कहाँ काय भाई चिपरू? मोर बर्तन भाड़ा ला मोहिच ला बोहा दे हवा। साले चिपरू, काय पियत रहे अकेले अकेले? अउ पीछू डहर काय लुकोत हस? कछु नो हे बे, ए हा ना, ठूठी बीड़ी ए, ठूठी बीड़ी, बाबू के। ओ काय ना बे, माचिस खोजत रहे बिहन के कुड़ ला, जाड़ लागत रहिसे ता भुर्री बारिहा कके। ता बाबू के ठूठी बीड़ी ला देख पारे हों, ता उही ला बस भुर्री बारत बारत पी के देखत रहे हों बे। ई दई, आ! अरे, अब का होगे बे? कुला ह जर गे रहिसे बे, पीछू डहर बीड़ी ला लुकोय रहे हंव ता। ठीकेच बनी चिपरू कहीं के। साले चिपरू, लुका चोरा के बीड़ी पियत हस, वो भी नवा साल मा। रा तोर बाबू ले बतात हंव। नहीं बे, नहीं पियों आज के बाद। ये ले। ओ दे देखे, फेंक देना। हाँ, हाँ, त चल अब, नवा साल मा पिकनिक जाए के प्लान मढ़ात हन, तोला जाना हे त तहूँ आ जा। सही मा भाई पोचकू? नहीं त का लबारी मारबो? चल अबे, तुमन के दांत निपोरोई होए हवय, अभी बहुत इंतजाम करना हे। अबे लेवा, अब तो बतावा, कैसे कैसे प्लान जमावत हवा ता नवा साल के पिकनिक बा? अबे कोन काल में हमन नवा साल के पिकनिक मनाए जात हवन ता, कछु मस्त आइटम, कछु मस्त साग सब्जी बनही तब तो मजा आही गा। हव रे हव भाई। अरे लेकिन कोन जगह पिकनिक मनाए जाबो, तोहू ला तो सोचे विचारे बर पड़ही ना गा। तैं हा चिंता काबर करथस यार बुलठू, मैं हा सोच विचार डारे हंव। ए दारी के नवा साल के पिकनिक ला जंगल में मनाबो। अउ ए दारी देसी कुकरा ले जाबो ना बे, आई। बॉयलर कुकरा ह मजा नी आय। हव ना बे, हव। दू ठा 1.5-1.5 किलो के देसी कुकरा लेगबो, देसी कुकरा। बाकी अउ बहुत से सामान लेबा पड़ही। तेल, आटा, चावल, लहसुन, प्याज, हरदी, मसाला, मिर्चा, बहुत से सामान। त चलो बे, सब्बो कोई 300-300 रुपया जमा करो ना बे, तभे तो सामान लेहे जाबो गा। हव, हव। हव, हव। तैं हा खवई पियई में बड़ रथस रे भाई चिपरू, एकरे बाद जम्मो बर्तन भाड़ा ला तुमन के ला लेगबो। काका बाबा, कैसे करथव बे? चोरी लुका तो घर के बर्तन भाड़ा ला ले आनिहा, लेकिन कभू काल के धो मांज के बढ़िया से नी करिहा, त चीथ के फलिया डारही, मार डारही बाबू रे मोर अम्मा हा। अबे चिपरू, तैं टेंशन मत ले, हमन बढ़िया से धो मांज के देबो। अउ तोला एक कटोरी आगर सागो देबो। ले ना बे, एके दिन भर बस तो आय। लेव ना त रे भाई, फटफटी निकालव अउ चलव। वाह, अउ पैसा ल कोन दिही जी आई? चलव कहत हवा। अबे, ले ना बे, हमन कब मना करत हन? ए दे, मोरो पैसा। ए ले, मोरो पैसा। अउ मोरो। अरे दाद रे, बहुत अकन पैसा होगे गऊ रे। हाँ, अब तो चली। हाँ। पिप, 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 पिप। ए हा काय बे तुमन के? कहाँ काय भाई चिपरू? मोर बर्तन भाड़ा ला मोहिच ला बोहा दे हवा। ता मैं थोड़ ना बोहूं बे, मैं तो गाड़ी चलात हवा। उसने ता आती के खानी मैं गाड़ी चलाहां रे भाई पोचकू। चल बे, मोर संगी के गाड़ी हे, तोला थोड़ ना चलाए बर दहां। बढ़िया से पकड़ के बैठे रह, नहीं तो गिर जाबे त माड़ी कोहनी छोला जही। अरे भाई बुलठू, कुकरा ला बढ़िया से धरे रहिबे, उड़होबे झन। अरे बढ़िया धरे हों यार, बोरी में गठरी बांध के। वाह, कुकरी के चिंता हे साले मन ला, मोर चिंता नी हे। कैसन बैठत बनत हे कि नी बनत हे, गिरत गुरित थोड़ ना हस रे भाई मेकरू कके पूछत नी बनत हे साले मन ला। अउ कब तक धुर हावय भाई टेटकू? ये दे तो आगे न बे, ये दे एकेच रच बाचे हे बस। पेप, पेप, पेप। आगी ह तो बढ़िया बर गिस रे भाई टेटकू। अरे हव भाई पोचकू। बिक्कट मेहनत करे बर लागिस हे रे भाई। अबे हमू मन कुकरा ला गरम पानी म बोर के पुदक निमार के राख दे हवन। अउ लहसुन, प्याज, मिर्चा, अदरक ला घलो छील काट पउल के राख दे हवन। हव, अउ तुमन चूल्हा बना के आगेच बस बार के राखे सके हवा अतना बेर म। साले चिपरू, तोला तुंहर घर के लकरी गादा के लकरी ला लाए बर कहे हवं, त जतना तिलसहा मुहा ला ले आए हस। फुकत फुकत सुवासा उसल गे, आँखी करवा गे न मोर। अउ ऊपर से खोधियाई गोठियात हस। दादा। अबे अन्हा चढ़ावा ना, बाद म लड़त रहिहा निपोर। अन्हा जा रहिस अभी तक तो। तह मुँह जुबानी मत कर भाई मेकरू, चिपरू के तरफ से। अबे, मैं ह का कही पा रहेंव? मैं ह तो अतकीच भर कहत रहेंव, हमर कोती के सब चीज रेडी हो गे हे। अउ कुकरा ला कोन तोर बाबू ह कुटा कुटा काटही? पुदक निमार के सौघा के सौघा राख दे हवा कुकरा ला। हव बे। तैच ह कुटा कुटा कर दे रे भाई बुलठू कुकरा ला। का? मैं ह काटंव? मैं ह तो कभू कुकरा कुकरी मच्छी कच्छु नी काटे हों रे बइहा हो। मोला आबेच नइ करय। हाँ त जावा तुमन सब्बो के सब्बो कोई घूम फिर के सुखा सुखा लकड़ी ला जुटो के लाहा। काबर कि अतिक लकड़ी ह नइ पुरय अउ लाग जाही। हव, हव। अबे, अब तो अन्हा ला चढ़ा देवा बे। अब तो हमी मन भर ला राधे कुटे बा पड़ जाही रे भाई टेटकू। हव, हव। वाह, इहाँ कहाँ ले सुक्खा लकड़ी मिलही? सब्बो कोती ह तो हरियर हरियर दिखत हवय। अबे, खोजे ला सब्बो मिलही, झिटा झिटी सब्बो ला ले जाबो जोर के। अरे भाई बुलठू चिपरू, वहाँ दे, बहुत अकन छोटे छोटे अकन झिटका पड़े हवय। अबे, अबे, त चला ना बे, उही सब ला बीन के गट्ठा बांध के ले चलत हन। हव भाई बुलठू मेकरू। वाह, ए साला मन लकड़ीच खोजे गे हवन कहत हवय, अउ अतना बेल्ला कहाँ हवय? रांध कूट के पका डारेन ना। ले, काही नइ होय ना भाई, ओमन आ पही त सब्बो कोई खाए बर भिड़बो। वाह, अभी लकड़ी लेके पहुंचत हवय। त जय जोहार संगवारी हो, सब्बो झन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। Happy New Year 2023।